जाड़ के दिन पानी म नहाए ले कैंसर हो जाथे। बांच गे रे खूबू, हमन नी नहाए हन 7 दिन ले त, नहीं त हमू मन ला कैंसर हो जा रहतिस। तई हमर रे भोभला साले, जाड़ के दिन म घलो हड़बिड़ हड़बिड़ उहाँ जहुआ नहाए हवस। आ देख गा बैगा महोदय, बने झाड़ फूंक दो गा, मेरा डाइजेस्टिव सिस्टम थोड़ा ना डैमेज हो गया है दादा। दू दाना मंत्रा तंत्रा मार के लाइन में ला दो गा। अरे मोर फूके मोर गुरु के फूके टुनटुन बैगा फुन फुन पादे, जा रे परेतिन मसान चटिया मटिया जड़जूढ़ा के भूत, तोर दाई बलाथे जल्दी से सूत आ। अरे ह तो निपट गे रे, हैं? निपट गे? अरे चिरक डारे का रे भोभला? अरे निपट गे मतलब मर गे, खतम हो गे ह। साले अंधरा डॉक्टर, हाथ अउ गोड़ के नारी में घलो तोला अंतर नहीं दिखे, जियत मनखे ल मार डारत हवस। वो भौंरा हो गया था यार। सुआरी बेटा, I am सुआरी, ये जिंदा है यार। जड़कल्ला के दिन आ गे अउ बाढ़ गे जाड़ साय ले। वाह वाह, वाह वाह। अरे जड़कल्ला के दिन आ गे अउ बाढ़ गे जाड़ साय ले। थोकन ओइती घुंच तो भाई, पादन दे मोला ठाय ले। अरे त तोर मेर तीन तीन ठा तो स्वेटर हे बे, अउ कै ठा स्वेटर लेहूं कथस? खरी गांजबे का रे घर म स्वेटर ले लेके? ओमन सब ह जुन्ना गे हे गा, मैं नहीं पहिरंव जुन्ना फुन्ना ला। मोर बर टोपी वाला स्वेटर लेबे, मस्त टोपी वाला लाल रंग के, जेमा I am the boss लिखा रहय। वाह रे, I am the boss वाला, पहिली नाक ले 6 बित्ता के रेमट के धार बहात हे, तेला तो पोंछ लेबे, तेखर ले नवा स्वेटर ला लेबे। वाह, त तुमन काबर हावा गा? तुमन दाई बाबू दुनों झन मिल के मोर टट्टी चड्डी रेमट सेमट सब ला साफ करिहा। देख रे भाई खूबू, जइसे दरुहा दारू ला छोड़ नहीं सकय अउ जइसे टकला पानी ला झोंक नहीं सकय, वइसे ही ए भोभला ह अपन पादे ला रोक नहीं सकय। अरे आगी ताप ले रानी, आगे जाड़ के महीना, गर्मी म चाटत रबे सुक्खा पसीना। ए राजा, ए साल के जाड़ गे बाढ़, त का हे एखर जुगाड़? हव यार भोभला, एसो के जाड़ ह तो पूरा किनकिनवा डारत हे भाई। ए तरह के जाड़ म तो गोड़ हाथ ह चर्रा बर्रा फाट जात हे यार। गोड़ हाथ बस फाटत हे कि कुछ अउ भी फाटत हे भाई? चुप बे, साले रंग रंग के गोठियाए बस लाही। रात रे मोर संगी हे जाड़ मरत हे, त दू दाना भुर्री ल बार दंव कहिके नी सोचत हस बे। तैं भुर्री बार के काय करबे रे साले? तोर भाई तो चड्डी बस पहिर के पूरा दिन ल गुजार डारथे, त तोला काय के टेंशन रही? वाह रे साले, मोर भाई चड्डी म किंजरथे त का मैं नंगरा किंजरंव बे? ले ना किंजर ले ना राजा, तोला उघरा देख के तोर जाड़ ह अपने आप भाग जाही। साले टुरा हो, तुमन दोस्त नहीं रे, दोस्त के नाम म केरवा छावा। ले ना बे, अब जड़ाईच गे हस त भुर्री ल बारिच देथंव मैं ह। ये ले रे, खस खस छुर्र। ये तेरे भुर्री बर गे, अब तो जाड़ होई त भाग जाही। अरे भुसुड़, तोर तीन अंगरी म तो भारी जादू हे रे, बिना माचिस के आगी बार देथस। अरे इही ले तो तोला समझना हे भोभला, मोर अंगरी ह माचिस ले कम हे का रे? टन टन। ए टुरा चाय ठेला वाला चाय लेके आए, नून मिर्चा डार सिठा चाय पियाए। तैं ठुसले पाद बेना, अउ फुसले पाद पदौना रे। ये राजा गरमा गरम चाय पी लेवा यार। हाँ, रहे दे भाई कि तोर सिट्ठा चाय ला, जबरन के तारीफ कर डारत हवस निपोर, मिठातिस त तो गांव भर म हाथ पार डारतिस। अरे कहाँ लगे हो चक्कर में, कोई नहीं है चुकू चाय वाला के टक्कर में। अरे अइसन चाय पियाहूं रे भोभला, पेट भीतरी के तोर दांत हे ना, मुंह म जाग जाही। चल बे लबरा साले, पच ले रथे तोर चाय ह, न चाय के पता रथे अउ न शक्कर के। अरे आदमी नहीं आवे तोर ठेला म, ते समझ म आथे, एक ठन चांटी माची तक नहीं झूमे, कोन निपोर तोर बिन शक्कर के चाय ल पीही? अरे त मैं तो शुगर फ्री चाय बनाथंव ना यार ठेलका। तोर चाय के चक्कर म एक ठन शायरी याद आगे भाई रे चुकू। अरे त रुके काबर हस निपोर, तुरते गमका। हाँ त बने कान के कनघौवा ल निकाल के सुनिहा बे। हाँ सारा, तोरे कान म होही कनघौवा, हमर कान ह तो साफ सुथरा रहिथे। अरे ले ना यार भुसुड़, तैं जो शायरी सुनात रहे तेला सुना ना, तेखर ले तुंहर कान के कनघौवा के सफाई ल करत रहिहा। हाव ले ठीक हे, त फेर बने सुनिहा बे। हाव न बे, सुनत हन, ले सुना। अरे चुकू चाय वाला मोर भाई रे, तैं ह बने ध्यान दे के सुनबे, तोरे ऊपर हे मोर शायरी ह। अरे दादा रे, ले सुना भैया, सुना, सुना। हाँ, त चाय पिए के बाद लास्ट म बचथे तेला कथे खादा। अब वाह वाह करिहा धन अलग से नेवता देल परही तुमन ल बे? अरे वाह वाह घलो कहे ल परथे का भाई? ले ठीक हे, बोलत हन। वाह वाह, वाह वाह। चाय पिए के बाद लास्ट म बचथे तेला कथे खादा। अउ चुकू चाय वाला आधा पादा। बस्सा गे रे पदरा साले। अरे त सुना ना भाई, महूं एक ठन मस्त वाला सुनात यार। अरे वाह, ले सुना सुना। जड़कल्ला के दिन आ गे अउ बाढ़ गे जाड़ साय ले। वाह वाह, वाह वाह। अरे जड़कल्ला के दिन आ गे अउ बाढ़ गे जाड़ साय ले। थोकन ओइती घुंच तो भाई, पादन दे मोला ठाय ले। हाय थोकन बने लगिस यार, आड़ के बेरा के मस्कत रहिसे। सारा पदरा कै दिन के नहीं हागे हस बे, आड़ के बस्सात हे एकदम, वो कैसी लाग जात हे। माँ कसम भाई, मुसवा मरे कस बस्सात हे यार। चल भाग बे ओती सारा पदरा, नहीं तो जा हग के आबे बे, खीक ले बस्सात हवस। तोर पदाई में तो ये चुकू के चाय घलो बसना गिस होही। ले ना भाई भुसुर, थोकन सूंघ ले ना रे। ये तरह के जाड़ में तोला सर्दी धरही ना, तेखर बर ये पादे ह एंटीबायोटिक के काम करही। चुप रे कुकुर, तई ह पाद अउ तई ह सूंघ, तोही ला फायदा करही। लेवा ना ओही खुशी में एक एक कप चाय पी लेवा ना त यार। चाय ला धरे धरे कतका बेर के खड़े छो मैं ह। नहीं रे भाई, तोर चाय ला तो तिटार, ये टूरा चाय ला पीही तेखर पेट में अउ गैस बनही, तहाँ ठाँ ठाँ पादही। सारा भिखारी हो, एक कप चाय घलो नहीं पिए सकबे। जउने मुड़ दू चार झन ग्राहक आतिस, तेहू ला बिचका देत हवा। चल भागा बे भइगे मेर ले। अब तोर चाय ला नहीं पियत हन त तैं दादागिरी करबे नहीं। त का निपोर बर बइठिया बे साले पदरा हो, मोर ग्राहक आही तेमन चाय सिगरेट नहीं पीही। अरे ले रे, जात हन भइगे। चला यार ठेलका भइगे, अपन अपन घर चली, काली मिलबो फेर। हाँ ठीक हे रे भाई भोभला, चला चला। दाई वो, ए दाई, कहाँ गेस वो? ए दाई, कइसे नहीं सुनत हस वो? का होगे रे बेटा खुबू? का होगे कहत हस वो? बाबू कहाँ हे तेला बता पहिली। तोर बाबू ह तो घरेच में हे रे बेटा, कहूँ नहीं गे हे। का होगे तेला तो बता। मैं नहीं, पहिली बाबू ला आ दे, तेखर ले बताहूँ। अरे बिजली खंभा के तार ह कट गे रहिस रे बेटा, ओही ला बनात रहिस हे, आ जाही। ले बता का होगे। ए दे आगे तोर बाबू ह। हाँ गा बाबू, तैं ह मोला एक ठन बात बता, तैं ह मोर बाबू हरस धन नहीं? हाँ, कइसे? कोनो शक हे का रे? पहिली जेन पूछत हँव तेन ला बता ना निपोर, आन तान झन गोठिया। तैं मोर बाबू हरस ना? हाँ, आय हँव। दाई वो, अउ तैं मोर दाई हरस ना? हाँ, आय हँव रे मोर राजा बेटा। त का निपोर के दाई बाबू हरा गा तुमन? ये तरह के जाड़ में ती नानकुन लइका ह किनकिना के मर जात हे, फेर अपन लइका बर एक ठन स्वेटर घलो नी ले सकत हवा। ददा, अरे मोर राजा बेटा, तोला जाड़ लागत हे रे? ये दाई, अरे। नहीं, मैं तो जानवर हरव ना वो, मोला कहाँ ले जाड़ लागही? वइसे नी कहत हँव रे मोर राजा बेटा, तोर बाबू ह तोर बर नवा स्वेटर लिही ना रे। हाँ, कोई स्कूटर फिस्कूटर नहीं लेना है। घर म दो दी ठन गाड़ी हे, तेमा अउ कति के स्कूटर लेबो कथस रे? अरे बाबू, स्कूटर नहीं कहत हँव गा, स्वेटर कहत हँव, स्वेटर। अच्छा, स्वेटर। अरे त तोर मेर तीन तीन ठा तो स्वेटर हे बे, अउ कै ठा स्वेटर लेहूं कथस? खरी गान बेकार हे घर म स्वेटर ले लेके। ओमन सब ह जुन्ना गे हे गा, मैं नहीं पहिरंव जुन्ना फुन्ना ला। मोर बर टोपी वाला स्वेटर लेबे, मस्त टोपी वाला लाल रंग के, जेमा I am the boss लिखा रहय। वाह रे, I am the boss वाला। पहिली नाक ले 6 बित्ता के रेमट के धार बहात हे, तेला तो पोंछ लेबे, तेखर ले नवा स्वेटर ला लेबे। वाह, त तुमन काबर हावा गा? तुमन दाई बाबू दुनों झन मिल के मोर टट्टी चड्डी रेमट सेमट सब ला साफ करिहा। वाह रे होशियार चंद। ठीक हे, ठीक हे रे मोर राजा बेटा, काली तोर बर ना नवा स्वेटर लिही तोर बाबू ह, ठीक हे? अभी जुन्ना ला पहिर ले बेटा, है? नहीं, मैं पहिरबेच नहीं करंव जुन्ना वाला ला। अरे पहिर ले ना बे, जाड़ म कंदरा जाबे तेला नहीं देखत हस। हाँ, सब तोर पैसा बचाए के चक्कर हे गा, सब जानत हँव मैं, हाँ। अब मैं आजेच बस पहिरहूँ जुन्ना ला, काली ले मोर बर नवा स्वेटर आ जाना चाहिए, बता देत हँव, लाल रंग के I am the boss वाला। अउ काली अगर नहीं लेबे ना, त मैं चड्डी घलो नहीं पहिरंव। हाँ ना बे, ले आहूँ काली, ले जा भइगे सूत जा, रात होगे, जा तो ठेलका भइया के संग में सूत जाबे। हाँ ना गा, ठीक हे, जात हँव, फेर काली, काली ले याद रख ले, मोर बर आ जाना चाहिए नवा स्वेटर, हाँ, लाल रंग के। काली ले आबे ना गा बाबू, भुलाबे झन, हाँ। अरे हाँ तो बे, ले तो आहूँ कहत हँव, जादा करबे त नहीं लाहूँ फेर। लेच आबे, हाँ। भइया गा, भइया गा, ओई कती घुंच ना गा, महूँ सुतहूँ। हाँ, अबे, एमेर जगह नहीं हे, जा दाई करा सुतबे। मैं ह दाई करा नहीं सुतंव गा, दाई ह तो मोला तोर करा भेजिस हे। अरे यार, जा तो बाबू करा सुतबे, जा। बाबू ह तो अपन फइका के कुरिया ला बंद करके सुत गे हे गा। हाँ, मोरेच करा सुतथस बे। ले चल आ सुत जा भइगे, बाद में झन कहिबे नहीं सुतंव कहिके। हाँ ना गा, नहीं कहंव, मोर तो नींद ह परित हे, मैं तो कुंभकर्ण के सुतथंव। इसने पादबे बे भइया? हाँ, त का गाना गा के पादंव बे? ए दारी पादबे त ठीक बात नहीं बनही, बता देथंव। अभीच तो कहत रहे कुंभकर्ण के सुतथंव कहिके, त सुत ना बे। ये रात भर सपना मा आए गोरी वो, मोला टमड़ के जगाए गोरी वो। ये राजा, ए भाई ठेलका, अरे महू ला सुता लेवा ना तुँहर संग में यार, मोर दाई ह ना गाँव गे हे, त कोनो नहीं हे घर में यार। अरे, अरे भोभला, आजा, आजा। अति हेरवा हस बे भइया तैं ह, मोर बर जगह नहीं पुरत रहिस हे, अउ भोभला आइस त जगह हो गे। त चुपे रह तो बे, कुछु नहीं जानस तैं ह। फेर तुमन के पौवा पानी के व्यवस्था थोड़ी हे तहाँ। चुप बे, तोला सुतना हे धन नहीं रे? सुतना हे ना गा। हाँ त चुपचाप कठुआ के सुत, चिंव चांव झन कर जादा। अरे ले चल आ भोभला रे, तहूँ सुत जा। ओई कती थोकन घुंच घुंच के सुता ना यार, तभे तो सुतहूँ महूँ ह। ले रे साले टुरा घुंच जाथन, एतका बड़का जगह में तोर हमाव नहीं हबे। तैं मोरे नावे जपे कर ना रानी रे, हवय भोभला ह ठुस ठुस पदइया। ए राजा, पदास लगत यार, ठेलका आड़ गे यार। हाँ, तैं पाद बस तो बे भोभला भइया, मोर हाथ ला तोर मुंह में घुसार के तोर करेजा ला बाहर निकाल देहूँ। देख रे भाई खुबू, जइसे दरुहा दारू ला छोड़ नहीं सकय अउ जइसे टकला पानी ला झोंक नहीं सकय, वइसे ही ए भोभला ह अपन पादे ला रोक नहीं सकय। तोर तोर पोटा ह सर गे का बे भोभला भैया, पूरा सरहा आलू कस महाक मरत हे। अरे ह संझा के मुरई भुजिया के कमाल हे रे खुबू। तुमन के दुनों झन के पदाई म तो मोर इसने परान निकल जाही। ते पगला हस रे खुबू, ते नहीं जानस। देख, जाड़ के दिन म आड़ के जाड़ लगथे ना। हाँ, लगथे तो, त कइसे करेंव? हाँ, त कइसे करबे बताओ? मैं ना पादत जाहूँ अउ ते सूंघत जाबे, तहाँ जाड़ होई दे छूमंतर हो जाही। तैं ये सूंघ ना तोर पादे ला, हम काबर सूंघबो? ये राजा, ये ढेलका, आड़ के जाड़ लागत हे भाई। सुन ना त भोभला, एक ठो बात कहूँ भाई तोला। अरे बोल ना भाई, बोल ना यार। तोर मुंह ला मोर कुला मेर कर ना रे, ठाय ले पादहूं तहाँ तोर जाड़ तुरते भाग जाही। चुप बे साले कुकुर। तुमन चुपचाप सुता तो बे भैया हो दुनों झन, तुमन ला बात करना हे ना, त मुंह से बात करा। अगर तुहर कुला ए दरी गुठियाइस ना, त समझ जावा के जरत अंगरा ला लाके तुहर पैंट के अंदर में घुसार देहूं। ले चल रे भैया खुबू, हम तो सुतत हन। गुड नाइट, गुड नाइट संगवारी हो, गुड नाइट। हाय, हाय, आड़ के जाड़ लागत हे दादा, हाय रे। अरे ठेलका अउ खुबू, एमन दुनों भाई मोला छोड़ के कहाँ रेंग दिस यार? चल कुरिया ले बाहर निकल के देखना चाहिए दादा। ए, तैं मोर पदरी, मैं तोर पदरा, ठुस ठुस पादबन ये जाड़े मा। आना, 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 आना मोर मैना, धुआं उड़ाबन ये जाड़ के महीना मा। आना, आना मोर मैना, धुआं उड़ाबन ये जाड़ के महीना मा। अरे गटारन, हमर घर के बासी ला हबर दबर खाए म घलो तोला दू पैसा के लाज नी लगिस? कुकुर जुठारे चटनी ला घलो चाट चाट के खा दे हे। तोर मया म तो मैं सुक्खा नरवा के पानी ला घलो पी लुहूं मोर फुरफुंदी, फेर ये कुकुर जुठारे चटनी का चीज हे? त सुन ना गटारन, तैं ह ना चुप्पे चापे करा ले भाग जा, कहूं मोर बाबू ह जान डारही ना, त घिल्ला घिल्ला के मारही तोला। ओह ना 10 घा मारथे त एक गिनथे जाने रे। हाय रे मोर फुरफुंदी, तोर बाबू ह कतका बढ़िया गणित जानथे रे, कतका अच्छा आदमी हे बिचारा ह। तभे तो मैं सोचथंव फुरफुंदी तोर बारे म रे, कइसे एतके कन सुखात हे कहिके। मोर पीठ कति ह ना गटारन, चेथी ले एड़ी तक पूरा छोला गे हे गा। जे दिन मोर बाबू ह दारू पी के आथे ना, वो दिन बिना कुछु बोले घिल्ला घिल्ला के मारथे मोला। ददा, अरे कतका मारथे बिचारी ला रोगहा भड़ुआ, ओहू ला कोनो घिल्ला घिल्ला के मारतिस ना, त पता ह चलतिस कतका जनाथे तेन ह। फेर तोर बाबू ह तोला जबरन के काबर घिल्ला घिल्ला के मारथे ओ फुरफुंदी? जानथस गटारन, मैं ह ना एक दिन घर म कोनो नइ रहिस गा, त बाबू के पौवा ल पियत रहें अउ बीड़ी ल फूंकत रहें गा, त उही दे बाबू ह सामनेच म आ गे, त आव देखिस न ताव, उहाँ झउहाँ घिल्ला घिल्ला के मारिस गा। बन्ने करिस रोगही, दारू मउहा ल पीबे त मार नी खाबे, मैं रहतेंव त तो अउ सुटिया सुटिया के मारतेंव। अरे का तुमन ये रोए धोए वाला सीरियल ला देखत हवा वो निपोर? बने समाचार चैनल ला देखता त बिहन्ने बिहन्ने ले। रात रे टुरा, तैं का जानबे, कतका बढ़िया सीरियल हे हमर, दरुहा गिर गे नाली म अउ मछरी धरबो जाली म। अरे तुंहर सीरियल ला टारा ओ दोती अउ बने समाचार चैनल ला लगावा। ए पुचुक। ए दे, अब बने मस्त मस्त जड़कल्ला के समाचार ला देखा। हत रे रोगहा टुरा, काबर चैनल ला बदल दे रे? अरे बने सही कुछु ल देखे करा ना तुहू मन निपोर। ये भाई ठेलका, चल ना राजा स्नान बो यार, ठीक लाग जात हे यार। अरे मैं अभी नी स्नान बे, जाते अकेला स्नान ले। ए भैया, महूं नी स्नान दव गा, मोला जर आ जाही ना भैया, स्नान धोता। चल बे जड़कुड़हा साले हो, मैं अकेला स्नान धुरे अकेला। न सावन लगता, न ही अषाढ़ लगता, भोभला डान को जाड़ नहीं लगता। त जा ना स्नान न रे साले, काय बोक बात दिखत हस? अभीच्चे जात हंव राजा। चला तो जी दाऊ के बाबू, टीवी देखे में झन तो भुला रहा, गरुवा बछरू मन बर पैरा डोहारे ल परही ओती। या, त मैं छेंकत हंव का ओ तोला? जा ना डोहार डार। हाँ, बड़का होशियार बनत हवा, मैं नी डोहारंव, तुमन डोहारिया, चला तो ती। अरे पैरा डोहरई मोला सूट नहीं करे वो, मोर पैंट कुर्ता सना जाएगा निपोर। लेवा चला ना ते जी, चड्डी बस पहिर के डोहार दिहा, ता तुंहर पैंट कुर्ता नहीं सनावय। अरे चल वो चल मोर माता चल, नहीं जाहूं तब तो मोर चड्डी घलो ल उतार देबे तैं। एक घाव लास्ट बार पूछत हों रे तुमन ला, नहा जइहा के नहीं? हमन नहीं जान, नहीं जान, नहीं जान। जा तैं नहा डार। भोगिया रे साले टुरा हो, एक दिन जाड़ के मार ल भोगिया। जाड़ अइसे खोभिया के धरही ना कि बाहिर डहर लगत रही तेहू सटक जाही। हाँ ना बे, ठीक हे, हमर ह तो सटकही। तैं ह कतका हिम्मत वाला साले देखत हों, जा ना तैं ह नहा के बताबे। हाँ भैया, तहूँ ह नहाबे गा। छी रे, हमन नहीं नहान रे, असाध मन नहाथे रे। ना भैया, मैं 5 दिन ले नहीं नहाए हंव, त मैं सफैता हरंव ना गा। हाँ भाई रे खुबू, तुमन ला तो कुछ कहने बेकार हे रे साले टुरा हो। चल रे भैया भोभला, इधर जाड़ ला असाढ़ बना के बेंगचा कस चंग चंग कूद के स्नान दे ल पड़ही। तैं कहाँ जाबे चपटी रे, मोर ले बोचक के। भैया गा, भैया गा, देखबे ना, उही भोभला ह नइ नहावय। ए मेर हमर करा होशियारी मार के चल दिसे, अउ पानी ला छुही ना भैया, त ओखर पोटा ह कांप जाही, देखबे ना। हाँ रे खुबू, ठीक कहत हस भाई रे तैं। भैया गा, भैया गा, मोर करा ना एक ठन मस्त जुगाड़ हे। अरे का जुगाड़ हे रे? तैं ह ना भैया, समाचार समाचार चैनल ला लगा अउ तैं ना समाचार वाला के एक्टिंग करबे, जाड़ वाला, आंय बांय समाचार पढ़बे अउ तहाँ ना ओ समाचार ला सुनही ना भोभला हा, त ओकर लेड़ी टंग जाही। इकरे होशियारी मार के गिसे ना भैया, ते सटक जाही। अरे दादा रे, तोर 2 ग्राम के दिमाग में तो पूरा 2 कुंटल के पावर हे रे खूबू, मजा आ जाही रे। रात साले के होशियारी ला अभी सटकात हे। दद्दा रे जाड़। हाँ, मैं तो होशियारी मार के नहाय लागे हंव, लेकिन मोर करेजा तो मुंह में आ जाही दद्दा। ए टंकी के पानी में तो धुआं उड़ात हे दद्दा। ए टंकी में नहाना मतलब अपन जिंदगी ले रिस्क में डालना हे भैया। जाड़ में फटे तो फटे, लेकिन शान ना घटे। ए जाड़ ला भगवारे के ना भाई, एके ठन उपाय सूझत हवय, क्रिस का गाना सुनेगा, क्रिस का। आज नहीं नहाया, काल नहीं नहाया, तो बोलो ना बोलो कब नहाया। ले बेटा आके दुनिया में भी अगर जाड़ में नहीं नहाया तो का किया। अरे चेपटी, आज तो नहाय ला परबेच करही रे। रात पानी छू के देखव सारे ला। अरे दादा रे, ये पानी ह तो बर्फ कस ठरत हे भैया। मोर बड़का दाई ह कथे कि बाबूलाल ह आगी खा के अंगरा हगथे। साले पानी ला गरम करे बर उही ला हगवा देव का जी। ये तरह के बर्फ कस ठरत पानी में कोन स्नाने सकही निपोर। अंगरा डारे में गरमा गरम हो जाही। कैसे गा भोभला भैया, तोर लेड़ी सटक गे का गा ठंडा पानी ला देख के? अरे ना, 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 नहीं बे। साले टुरा ते भोभला डाल हल्का में लेके कमजोर समझथस का रे? ये का ठंडा पानी हे? बर्फ वाला पानी में नहाय हों रे मैं, बर्फ वाला पानी में। हाँ त नहा न बे भैया, बर्फ वाला पानी में नहाय हस त कोन ला अगोरत हवस? पीछू डाल ले तोर बबा ह नहीं आवे तोला कंबल ओढ़ाय बर। स्वागत हे आप मन के चकाचक। अरे समाचार चलथे का रे कोनो कती बा? हाँ हाँ चलत हे, बने सुन ना, तैं ह चालू करे बर कहे रहती हे, चलत हे। छत्तीसगढ़ ले एक बहुत बड़े खबर आवत हे कि जाड़पुर में भारी जाड़ परे ले दू ठन कोतरी के सांस लेवत लेवत परान निकल गे। बने रहो हमर चकाचक धकाधक समाचार चैनल में। अभी पड़ोसी गांव ले एक ठो फ्रेश ताजा ताजा खबर आवत हे कि बिहनिया बिहनिया एक झन टूरा होशियारी मारत नहाय बर गिस अउ वापसी में बर्फ कस जम के घर वापस आइस। ओकर घर के मन आइसक्रीम समझ के खाय धर लिस। दद्दा रे, ये तो बड़ा खतरनाक जाड़ बाढ़ गे हे रे खूबू। इसना में तो मोर निपोर नी नहाय भैया। सटक गे ना बे भैया, सब होशियारी हे तोर, मार उखानू चंद बनत रहे। अरे छोटे मोटे समाचार चैनल ह मोला डरवाही रे भोभला डाल ला। साले अभी नहाता हूँ मैं। ओहो रे, ओहो रे। ये दाई, हाँ मर गेंव दद्दा। हाँ दद्दा, अभिच्चे तो मोर प्राण पखेरू उड़ा गे रहिसे। मोर निपोर नी नहाय भैया, ये तरह के अंगरत पानी मा। कस रे भोभला, अभी नी नहा सके हस का रे? आ ना तैं नहा के देख ले ना रे भाई, तैं जान डारबे काबर नी नहाय हों तेला। साले चोखर्रा झोर चट्टा, अभी तो होशियारी मार के आय हस, भोभला डान को जाड़ नहीं लगता करत रहे बे। अभी कैसे तोर पोटा कांपत हे? अच्छा, इसने बात हे। तैं रुक रे साले टुरा, तोर आगूच में नहा के बतात हों मैं। अरे पहली पैंट कुर्ता तो निकाल ले बे। मैं पैंट कुर्ता नहीं निकालेगा, मैं पैंट कुर्ता सुद्धा नहाएगा साला। ए राजा जी। अरे दद्दा रे जाड़। मर गेंव दद्दा। ए ठेलका बचा ले भाई रे, मैं तो मर जाहूँ दद्दा। माँ कसम भाई, तो जाड़ लागत हे भाई। अरे उठा रे खूबू रे, धर, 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 तीर में चल तो, धर एला उठा। उठा, उठा, बने धर। साले टुरा, एकरे ले जाड़ में ज्यादा होशियारी नहीं मारना चाहिए, जाने रे। मोर कस तहूँ बने सफैता कस ना, एक हफ्ता में नहाते त तहूँ ला कुछू नहीं होतिस। भोभला, ए भोभला, अरे हुक भुक न बे, कैसे चुप हो गे हस बे? भोभला, ए भोभला, अरे कुछू तो बोल भाई, कैसे चुप हो गे हस यार? भैया गा, भैया गा, भोभला निपट गे काय गा? चुप बे, साले टुरा तोर तो भारी दिमाग रे, गोड़ हाथ ला घसर बे बने, जड़ा गे टुरा। ओर कन जाड़ ला घलो पचो नहीं सके साले टुरा, दांत काला निपोर दिसे दे। भैया गा, भैया गा, भाई गेला ना, हमर अमली तरी के जरजूढ़ा भूत धर ले तैसे लागत हे गा। चल तोला घुंडुल बैगा करा लेके चलबो, तभे ठीक होही हे। मोला बचा लो रे भाई ठेलका। अरे चल रे खूबू रे, जल्दी चल रे, भोभला धर बने रे, बैगा घर चली, चल तो चल। दद्दा रे जाड़, हाय, एसो के जाड़ हे तो पूरा नाक कान मुंह सब ला एकमई कर देथे रे बहिनी घेचो, पूरा धारे धार बोहात हे। हाँ बहिनी, गोबर कचरा करे बर कहूँ 4 बजे अकन उठबे ना, त मन ह झनीच उठते तैसे लगथे वो। चल रे लबरी, भारी लबारी मारथस, 8-9 बजे तो खुदे सूत के उठथस अउ बिहनिया 4 बजे के नाव लेवत हवस। अपन पत्तो ला थोकन थिराय दे दे कर वो बिचारी ला। मार बुता कर कर के थक जा रथे, तेमा ले बुता तियारत रथस बिचारी ला। या, त झुलवा झुलाय बर बिहाव थोरी करे हन वो, घर के काम बुता ल नी करही त कैसे बनही? अरे एको कनी तहूँ अपन दोले लागबे तब तो बने रही निपोरी। सरबग रास उच ले सौंप देहस बिचारी ला। सौंपेच नी देहूँ बहिनी, एक्के दारी सुपारी घलो देथंव वो। टार दाई तोर रंग रंग के गोठ ला, तैं रखिया बरी बनाए हस धन नहीं तेला बता। हमन नी बनाए हन बहिनी, दे झोरी मन बनाए हवय एक बोरी अकन, ई मन करा ले पूछ। ए दाई, हाँ जी झोरी, हमरो घर बरी दे दिहा ना जी, एको दू चार बोरी, एसो हमर रखिया फरबे नी करिस दाई, कैसे ता रोगहा मुसवा मन ना पूरा रखिया नार ला खा खा के सत्यानाश कर दिस। कहाँ निपोर के रखिया बरी पइहा काकी, पूरा बेंदरा मन रपोट के खा डारथे सफ्फा ला। हमू मन एको कनी खा लेथन रखिया बरी कहिके सोचथन, त हमरे पुरता नी बचे दाई। मोला देवो नहीं राजा, मैं हा मया करे। ददा, अरे ठेलका, तुमन भोभला ला कइसे इसने धर के लेगत हव रे? का हो गे एला? एला ना दाई, -645 डिग्री के बुखार धर ले हे वो। ददा, अरे। अरे भोभला होशियारी मारत रहिसे, जाना माना मोर ले कोनो च नी कहिके नहात रहिसे, एक बाल्टा पानी रितोइस तहाँ दांत काला निपोर दिस। ए भाई ठेलका, जल्दी चला ना यार, मोर जीव के जंजाल हो जाही नहीं ता। साले टुरा, अंगरत पानी म स्नानबे त जंजाल नी होही त अउ का होही बे? वइसे कहाँ लेके जात हव जी ठेलका भोभला मन ला लेके? फिलहाल तो घुंडुल बइगा करा जात हवन भौजी, तुंहर बहिनी गोंदा ह रतिस ना, त वही ह मोर इलाज ला कर देतिस। केप केप करत हे, तेमा ले तोर होशियारी ह नहीं बंद होवत हे बे भोभला भैया। लेवा भौजी, अभी जात हवन, जियत जागत रबो त फेर भेंट होही। अरे चल रे भाई ठेलका, जल्दी चल रे। तोला तो बइगा करा लेगे के पहिली इच आगी म ओइर के भूंज देतेंव रे। चल ना भाई रे, देरी झन न कर रे, जिंदा हो जाहूं त भूंज लेबे आगी म। ले चल रे साले टुरा। ओम बस्तरहीन बालाय नमः स्वाहा, फट स्वाहा। या जुगुर बुगुर करे रानी तोर माथ के टिकुली नमः स्वाहा, फट स्वाहा। अरे आवा आवा जजमान, बइठा बइठा आवा। अरे हमन बइठे नी आए हवन का घुंडुल बइगा, ए दे मोर संगवारी भोभला जाड़ म केप केप करत हे, बने फूंक झाड़ दे भाई एला। अरे एला सुतावा रे भाई, ए दे सामने म बोरी रखे ना, इच म सुतावा एला। ए राजा जी। ये ले बइगा महाराज, अब बने जल्दी से झाड़ फूंक के ठीक कर दे भाई एला। अरे देखा तोर भोभला तोर नारी ला रे। अरे मोर बर न बिहाव गा बइगा, कहाँ ले नारी लावों गा? जियत जागत रहूं त आ जाही दादा। अरे तोर डौकी वाला नारी के बात नो हरे रे, तोर हाथ वाला नारी के बात हरे। ओम फट स्वाहा। ओ बइगा महाराज, you mean माय हाथ का पल्स? अबे साले झोलटू, तोर पल्स चॉकलेट ला नहीं कहथे बे भोभला भैया, तोर हाथ के नारी ला कहथे। अरे खुबू, हाथ के नारी ला ही तो अंग्रेजी में पल्स कथे रे। मैं का जानों भैया, आड़ी बाड़ी में पढ़ैया लइका। आ देख गा बइगा महोदय, बने झाड़ फूंक दो गा, मेरा डाइजेस्टिव सिस्टम थोड़ा ना डैमेज हो गया है दादा। दू दाना मंत्र तंत्र मार के लाइन में ला दो गा। मेरा दाई मेरे को बहुत खिसियाएगा बाबा। ओम खड़बड़ाय नमः, तोर नारी ल देखा तो बालक। जय हो मोर कोरबा के सारी, भात खाहूं दू थारी। अरे दाहा धारी। ओ, ए, अरे, अरे दाहा दा। ओए, ए, माँ कसम। ए, अरे का तैं ओ करत हस गा बइगा? बने बता ना, का होगे तेला, डरवा डारत हस निपोर। अरे लागथे एला कोनो पांग दे हे बाबू रे। अरे कोने टांग दे हे गा बइगा? अरे टांगे नहीं हे रे बइहा, पांग दे हे, पांग मतलब टोन दे हे। एकर सकल ह तो खुदे सुरा कस हावय, त कोन एला टोनही गा बइगा? तहूं अलकरहा टाइप से गोठियाथस निपोर, बने खूबसूरत रहतिस त कोनो टोनतिस घलो। अरे अक्कड़ बक्कड़ बम्बे बो, चिरक डारे हवस तोर कुला धो। मोर 39 साल के तपस्या म अइसना पांगे वाला समस्या अभी तक नहीं आहे रे ठेलका। अरे दादा रे, अरे डरवा झन निपोर, जाड़ बस बाढ़े हवय। अरे तैं ह तो बिन कारण मोर परान ले डारबे कहूं लागत हे बइगा। अरे साइकिल के ठिन ठिन अउ गाड़ी के पोंपो, सास मोर थेथली अउ डौकी मोर थोथो। अरे मोर फूके मोर गुरु के फूके, टुनटुन बइगा फुन फुन पादे, जा रे परेतिन मसान चटिया मटिया जजूढ़ा के भूत, तोर दाई बलात हे जल्दी से सूत आ। अरे देख तो रे भोभला, थोकन बने लागिस रे तोला? का निपोर के बने लागही का? कुछु करे हस तेमा बने लागही? अरे दुनिया के सबसे बड़े मंत्रा ला मारे हों रे बाबू। अरे जय हो बाबा चिरकेश्वर, मोर मंत्रा खाली नहीं जावे बालक। तैं ह का निपोर के मंत्रा ला मारे हस गा बइगा? ठुन ठुन पादे, फुन फुन पादे करत हवस। एकर ले अच्छा तो मैं एक धपा दूं त ठीक हो जाही। ए भाई ठेलका, भाई के मोला डॉक्टर करा लेगा ना यार, ये निपोर के बइगा हवय पूरा खइत्ता, चाउर खइत्ता। तैं धीरज धर मोर भाई रे, थोकन धीरज धर, तैं धीरज धर। मोर रुआ रुआ ठरिया गे भाई, मोला तुरंत डॉक्टर करा लेगा ना यार। चुप बे साले टुरा, तोरे चक्कर म बइगा करा लाए हन, अभी डॉक्टर करा लेग कहत हस बे। चल गा भैया, धर धर भाई के, नहीं त इच करा एकर काठी माटी करे ल पर जाही। अरे मोर फूंके के बाद एकर तन बदन नागिन कस हो जाही, बिल्कुल घोड़ा कस दौड़ही, घोड़ा कस, जाड़ ह फाड़ के भाग जाही। चुपे रह तो बइगा भाई के तैं निपोर। चल रे खुबू भाई के धर, खूब आगे रे, चल डॉक्टर घर लेके चली एला। हाँ भैया, धरत हों गा। चल रे खुबू, जल्दी चल रे। झारन दे मोला फूकन दे। डॉक्टर, ए डॉक्टर, अरे सुनत हस गा? डॉक्टर, ए डॉक्टर, अरे कोन बे? अरे मैं गा डॉक्टर, ए दे ठेलका। अरे त साले टुरा हो, बिना पूछे कइसे तुमन अंदर घुसाइत करत हो बे? अरे बाकी सब ला बाद में गोठियाबो गा डॉक्टर साहब, अभी इमरजेंसी केस हे। देख तो मोर भोभला दोस्त ला, एकर हाथ गोड़ ह पूरा सुन्न पड़ गे हे गा, जाड़ के चक्कर में ना एकर होश गायब हो गे हे। अरे दादा रे, होश गायब हो गे हे एकर। अरे सुतावा, सुतावा, ए स्ट्रेचर में सुतावा एला, सुतावा। हाँ, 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 डॉक्टर साहब। ले रे खुबू रे, सुता रे। हारन दे मोला फूकन दे, गायत्री मंत्र ला पढ़ान दे। ये देखा डॉक्टर साहब, देख तो, आ तो नाड़ी ला छू लेथंव एकर। अरे, ह तो निपट गे रे। हैं? निपट गे? अरे, चिरक डारे का रे भोभला? अरे, निपट गे हे, मतलब मर गे हे, खतम हो गे हे ह। साले अंधरा डॉक्टर, हाथ अउ गोड़ के नाड़ी में घलो तोला अंतर नइ दिखे, जियत मनखे ल मार डारत हवस। वो भौंरा हो गया था यार। सॉरी बेटा, I am sorry, ये जिंदा है यार। कस गा डॉक्टर साहब, मैं आँखी चपकत हंव, चश्मा पहिरे हंव तभो ले, सांस लेवत हंव, सब कुछ तोर आँखी में दिखत हे, तभो ले तैं मोला जीते जियत मार डारबे का गा? अरे बाबू, गोड़ के नाड़ी में रखिया खाबो बारी में, गोड़ के नाड़ी को धर डारा था ना यार, तेकरे ले थोड़ा ना उल्टा पुल्टा हो गया था। अरे देख तो गा डॉक्टर बने ला का समस्या हे तेला बता तो। ओके ठीक है, अभी इसके नाड़ी को ना छू कर, धर कर, पकड़ कर अभी बताता हूँ। अरे एला तो कैंसर हो गे रे, जड़हा कैंसर। हाँ, ये का नवा बीमारी हो गे भाई? माँ कसम पहली बार सुनत हंव। कैंसर में तो आदमी मर जाथे, एकर मतलब महूं ह मर जाहूं। दादा रे, कैंसर! जाड़ के दिन पानी में नहाए ले कैंसर हो जाथे। बांच गे रे खुबू, हमन नी नहाए हन 7 दिन ले त, नहीं त हमू मन ला कैंसर हो जा रहतिस। तैं ह मर रे भोभला साले, जाड़ के दिन में घलो हड़बिड़ हड़बिड़ उहाँ जउहाँ नहाए हवस। भोभला डान को कुछ नहीं होगा, भोभला डान को कुछ नहीं होगा करत रहे। ए दे हो गे ना अब कैंसर, अब धर कांटा ला। ए भाई ठेलका, मोला बचा लेवा ना यार, मैं मर जाहूं भाई, माँ कसम यार। भारी तो उखान उकछन बनत रहे बे भोभला भैया, अभी सटक गे ना तोर लेड़ी ह। अरे तुमन घर में जाके आपस में बहस करत रहिहा, पहले एकर का करना हे तेला बतावा, एकर इलाज करना हे धन नहीं? ए, इलाज करना हे का डॉक्टर? मोला मरना नहीं हे दादा, अभी मरना नहीं हे गा। काली बाजार ले मोर बड़का दाई ह कुकरी लाही, तेला खाना हे गा। मोला मरना नहीं हे गा डॉक्टर। साले टूरा, मरे के टाइम में घलो तोला कुकरी के पड़े हे बे। वैसे डॉक्टर साहब, कतका खर्चा आ जाही एकर इलाज में, ऐसे मोटी मोटा बतावा तो। अब जड़जुड़हा कैंसर हे, नवा टाइप के बीमारी हे, त वही लमसम 1-1.5 लाख रुपया तो खर्चा आ जाही, मान के चले रहे। दादा, 1-1.5 लाख रुपया? भाई के सुन ले डॉक्टर, तैं मोला ना जहर के सूजी लगा के मार दे गा। 1-1.5 लाख लगही, तेकर से अच्छा ना मैं मर ही जाहूं, तिही अच्छा रही। साले ला जाड़ के बीमारी में मोर पूरा पूंजी सिरा जाही। अरे भोभला, भड़ुआ टूरा, टीवी सीवी सब ला उसने छोड़ के आ गे हवा रे। बिजली बिल बढ़ही तेला तुंहर बबा पटाही का रे रोगहा हो? रात दिन पैसा ला सकेल सकेल के मैं मर जात हंव, अउ एती तुमन उड़वावत बस हवा। रोगहा टूरा। ए, ये बड़का दे, रुक, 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 रुक ना, थोकन हो, रुक ना हो। ए, ले, ले अबे घाव मार। छूतहा ले। ए भाई ठेलका, मैं तो बने हो गेंव यार, मोला तो मस्त लागत हे। बड़का दाई के मार म ही ना सब बीमारी के दवाई हे। अरे क्या बात मोर भाई रे भोभला, क्या बात। अरे तैं डॉक्टर हस सारा, कैसे कैंसर हे कहत हस रे? धर तो सारा ला, दबोचबो इच करा। कैसे का सारा डॉक्टर, अभी तो मोला जियत मार दे रहे, कति हे कैंसर मोला बता तो। अरे, अरे, सुन ना भाई, अरे, छोड़ा ना यार, अब बता था ना, छोड़ा था। का तो तोर जीव ले बिना छोड़ंव नहीं रे डॉक्टर, मोर भाई भोभला ला त मार डारत रहे जीते जी। ए भाई, बेंदरा चाब दे।